आगे काहल पतरा देखियो आए। पंडित जी ताने पतरा देखना कैसन मिलते हमारा भतरा ताने पतरा देखना। कर का भैंसवा नियन मिलता आप कैसन मिलता बहिनिया के बुढ़ में कैसन मिलते हमारा भतरा ताने पतरा देखना। तोरी नानी की एक बार कहलियो तो नहीं सुनाई पड़ो काल मतलब भूकैले हैं तू आए। सच सच बताई हो बाबा तोहरे प्रयास हो। तवंगे तोरा लगा हो कि हम झूठ बोली इतना जजमान हमरा सभे आबो है रोज गोड़ पर है तो सही होबा है आ तोरा लगा कि झूठ बोलैया में है। घरवा से करके अलिया पूरा विश्वास हो। तवंगे तोरा नानी के पूरा दुनिया विश्वास कर है कि एगो तो ही करे विश्वास जो सबके काना में भर ले चल रहे कि हम विश्वास करके ले घरे से हैं। नौकरिया वाला मिलते कि बेरोजगार मिलते हो। कहलियो ने के तोरा नानी के 14 के मोटका भैंसवा नियन मिलता तोर भतरा है। नौकरिया वाला मिलते कि बेरोजगार मिलते हो। बाबा सच्चे सच्चे बताई हो कैसन भतरा मिलते हो। लगा ऐसा ऐसे मिला ठिया ला करके हम डेंगे में लग जाओगे तेरा नानी के 14 समझनी मिल जेते बाबा जहिया मन पसंद सजाना 551 तोरा दे देबो दक्षिण। न गे तू बड़ी झूठ बोला हमरा 551 को चीज दे मत तू जो कार बता लेकर के सुत गान असली गुरु से हम ही गुरु मुख गे छोटा मोटा नानी ते सवा जैसन हर मिलता गे। ए बाबा सच्चे सच बतावा कैसन भतारा मिलते हो। अच्छा ठीक है जो गोरे भातार मिलता जो। हाँ तो दोस्त हमार वीडियो कॉमेडी बिल्लो कैसन लगले तो हनी सबके सुनने में तो कमेंट करके हमरा जरूर बताओ। फिर मिले अगला वीडियो में बाय बाय।